तिरुपति मंदिर के प्रसाद म मछरी तेल विवाद के बाद अब छत्तीसगढ़ म भी अइसने मामला आगू आए हे। आप मन ला बता देथन कि देश भर के अब बड़े मंदिर म बांटे जाने वाला प्रसाद ल लेके लोगन मन म एकर शुद्धता अउ गुणवत्ता ऊपर शंका हवय। अउ इही बीच छत्तीसगढ़ के डोंगरगढ़ म मां बमलेश्वरी मंदिर म बेचावत प्रसाद ऊपर बवाल खड़ा हो गे हे। इहां के श्रीफल इलायची दाना ला एक मुर्गी फार्म म बनाए के मामला आगू आए हे। एकर बाद खाद्य विभाग ला शिकायत मिले के बाद छापामार कार्रवाई करे गिस, जिहां प्रसाद की गुणवत्ता ला जांचे बर सैंपल रायपुर भेजे गिस। आप मन ला बता देथन कि जब छापामार कार्रवाई होइस, त संचालन ह तुरते एफएसएसएआई ले ऑनलाइन लाइसेंस बनवाइस, यानी एकर ले पहली फैक्ट्री संचालक के तीर वैधानिक लाइसेंस नइ रहिस। एकर बाद भी इलायची दाना ला बनाए जावत रहिस हे। यहाँ तक के एकर पैकेट म वजन, रेट अउ एक्सपायरी डेट भी नइ लिखाए रहिस। वहीं मंदिर ट्रस्ट के अध्यक्ष के कहना है कि ट्रस्ट द्वारा कोई भी इलायची दाना फैक्ट्री से नइ खरीदे जाए, न ही मंदिर प्रशासन द्वारा एकर वितरण करे जाथे। बमलेश्वरी मंदिर ट्रस्ट समिति द्वारा कभी भी किसी भी फैक्ट्री से इलायची दाने की खरीदी नहीं की जाती, ना ही मंदिर परिसर में इलायची दाना का प्रसाद के रूप में वितरण किया जाता है। मंदिर में हमेशा की तरह श्रद्धालु द्वारा जो नारियल चढ़ाया जाता है, उसी को बधार कर उसका वितरण किया जाता है। इसके साथ ही नवरात्र पर्व पर जब नारियल बधारना प्रतिबंधित होता है, उस वक्त पे मंदिर द्वारा मिश्री दाने का प्रसाद के रूप में पैकिंग कराकर उसका वितरण श्रद्धालुओं को किया जाता है। त संगवारी, श्रद्धा अउ आस्था ले जुड़े भगवान के प्रसाद म शुद्धता अउ गुणवत्ता ल जांचे ऊपर आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ अइसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।